देखो तानी नु तेज प्रताप जी कि ना सुने के नौटंकी करता रन। हाँ तो अब वही हम कैसे तो आपको डिवोर्स दे देना चाहिए। हमरा मेकअप के पैसा चाहिए। पिकअप पर सामान हमरा से ना आई भाई, तू अपन देख लो। देखी कैसे अभी सुने लगी हन। हेलो ए जी देखी ना हमरा सहेली के वीडियो कॉल आइल बा। किने किने हाँ तो अब सुना गइलू। अब हमरा मेकअप के पैसा निकाली फटाक से। अरे तारा कोई बार हम कहे नहीं कि तारा मेकअप के जरूरते नहीं खे। तारा मेकअप के ना तारा चेकअप के जरूरत बा। वो दिमाग के चेकअप करावे के पड़ी। पीएमसीएच जाके पड़ी मंगवाई है बोले हैं। जान दनी भैया एक दिन इनका का बोल गिंगे कि हम चाय लावे के भेज देनी कि चाय बना ले। अब गईली चाय बनावे तो दूध फाट गए। अब वो फाटल दूध लेके आओ तरी कहो तरी कि जाई सिवाली दर्जी से। ऐसा पागल आदमी भैया। हाँ हाँ हम पागले नु बानी कि तारा माई के हाथ गोड़ मिसतानी। तारा बाबूजी के 3 टाइम गरम गरम रोटी बना के खियावतानी। तारा चाय पर चाय चाहिए। हम पागले नु बानी कि टिकल बानी ना तो दूसर मेहरारू रहित न तो दुइयो दिन ना टिकित। नौकरानी के दशा हो गइल बा ये घर में हमार। वाह ओए दादानी भैया तहार नौकरानी के दशा हो गइल बा। नैहर में बड़का महारानी रहू। जानदनी भैया बियाह से पहले एकरा घर के बताओ तो रह सके लड़की एमए कइले बियाह तो रूठल वाली तो केला खिया दो एगो। इनका के बियाह से पहले मार हाला रहे। लड़की एमए कइले बिया बीए कइले बिया मार पढ़ के डिग्री के पहाड़ खड़ा कइले बिया। आ जब जातनी साइकिल से एकरा गांव में देखे त मार थप थप चिपड़ी पाथत बिया। बोलत तो ऐसन बारन कि जैसे इनका बारे में हमरा कुछ पते नहीं खे। अरे हमरो गांव में तहरा बारे में बड़ी हल्ला रहे। प्रीतिया के दूल्हा दौड़ धूप करेला नौकरी करेला फार्म भरेला। जब हम आईनी तब न पता चलल कि प्रीतिया के नौकरी फार्म ना मुर्गी फार्म में मुर्गी से फार्म भरेला। बहुत बढ़िया प्रीति, बहुत सही जवाब देलू। मन पे ना करेला नहीं हमर बात। पाखी जी रौड़ो अरे जमाना धोखेबाज रही तो हम जानत रही कि जमाना धोखेबाज भाई तो हम जानत रही। लेकिन रौड़ा से ऐसा उम्मीद ना रहा। रुआ के तो हम अपन मानत रही। आई लव यू पाखी आई लव। जेपी तहार इतना हिम्मत कि मेहरारू के सामने बोलो तारा। एकरा तनी देख ला। इंग्लिश कमजोर बा यही से घींच देहिले। बड़ी इंग्लिश बोलता नहीं रहुआ। जी बिल्कुल और शायरियो मरा तटे। जी बिल्कुल। इतना लड़ाई झगड़ा होता है डिवोर्स का नहीं खुद दे दे। आवा घरवा में तहर थुथुन ना फोड़नी नु तो कहियो तू आ जा। 5 रुपया ना दिला से डिवोर्स में ये वकील के फीस का दिया सो। आवा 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 मार के ना कोन तो। जी बिल्कुल जाइए जाइए रहुआ। अच्छा भैया देश में जब लड़ाई के माहौल रहे पूरा सेना युद्ध करत रहे भारत पाकिस्तान के युद्ध के समय रहे तो कोनो नेता आज तक इतिहास में देखे कि कहो कि हम जाए लड़े। पहला और ऐसा सब नेता नेता सब डरात रहूँ सब खाली फोटो डालत रहूँ सब सोशल मीडिया पे फेसबुक पे ट्विटर पे लगावत रहूँ सब आ केहू जात ना रहू। तो हम बोलनी मोदी जी की हमू पायलट बानी हमरो भेज दी जी ताकि लड़ी हो जाए जाके सेना में। वाह देखिए आ गई आ गई तू आ गई। देखो कोई दिन से डांडे से उठल बैठल नहीं खा। का लोगवा हंसत हम कुछ उल्टा सीधा कहता नहीं। का लोगवा हंसत ए बाबू बाबा आज नहीं खेल का हमार बाबा तो कहिए दुनिया छोड़ दिला तो बैठे के सवाले पैदा नहीं के। अरे पागल अपना यो बाबा के थोड़े कहता नहीं। आई ओझा बाबा नहीं बैठे नी। अच्छा ओझा बाबा। हाँ ओझा बाबा का बोल के एगो बड़ियार केस फंस गइल उनका। कैसे दाहना मार मरले हैं सो तो बैठे वाला जगह पे उनका ठेस पहुंच गइल बा। उनका बैठास होई ना और 3-4 दिन खातिर कहीं अस्पताल में भर्ती बरे। ओझा साहब की लगा गोरनी ना तो देखब हई लमंगिया दुनू ना एके में हेंगा सट जाता। ओझा साहब कहता नहीं कि घरवे के देन है। ए बाबू हम एकदम तबाह हो गइल बानी ये चीज से। तो फिर कौन है ये बाबा दुकान बड़ा देखी ले बढ़िया। अच्छा का तरह से कही अब तो बतावे लायक बा नहीं बा के ऐसे विपत भगवान देले बने तो बतावो तनी। तो इसे का न
रोज है बहरेवारे लेके जाई ले तही बाड़ी से भातर काटे के बेटी हमारी गांव में एगो दुगो ऐसा न कहते सकते अपनी पतोया के देखबू वो बड़ा बढ़िया गोरहर लौकतिया लुगवा उघार उघार मुहवा देख लेते हम का जानी कि भातर काटो के बेटे अपन बेटा भातर खाई लो हमारे पतोय को ऐसा को देला बाड़ी से जाइयो माने को देले बड़ी सा हाँ हम का करी हम वही परेशानी में रात दिन हम झोंका तो खेत में जब जाती है बिहाने खेते का और ना तो लुगवा उघार उघार मुहवा देखो तरी से आपका सुंदर पतोय हाँ हो तो गोरहर के देहिया भी आजकल के जमाना में कुलावत ऐसा ही इजा पिजा खा के देहिया भर चिकन बा देहिया में जांगर बा नहीं एगो हमनी के जमाना रहे तो मोड़ुआ के लिट्टी मकई के भात खा के हमनी के कौन कौन काम करत रहनी है मगर आजकल के तो बाईस नोहर में दुनिया के पिज्जा चाउमीन खा तरी सन का ससुरा में हमनी के भुजना भुजत ऐसा आवत ऐसे तक कहत ऐसे पेट में दर्द बा हमारा का पता बा कि पेट में पहले से सूजन भइल बा जल्ला का करब हम का करी बाबू हम जाई कहाँ जेबू जान दनी भैया ये हमनी गांव के बाड़ी फुआ बाड़ी पूरा गांव जवार के कथा कहानी छनले रहेली हाँ ए बाबू कैसे ये पूरा झुलनिया गांव के बाड़ी आ यही से झूल के आवत रहलू का करी ए बाबू तब हम 80 साल के भइनी हमर सरकार बनाबू तब न सीधा होकबू हां सरकारवा बनाबू तब न सीधा होकबू